के वास्ते और राजस्थान सरकार वास्ते की तो जोरदार आयोजन जको आप करवायो है। मैं आपरी जोरदार ताळियां रे बिचाळे एक एड़ो नाम है राजस्थानी साहित्य रे मायने, जको लोक रे मायने सूं बहुत सारी चीजां खोज खोज निकाल के लेके आवे। बहुत सारी आप यूट्यूब माथे देखो, आप सोशल मीडिया माथे आपरा शोध जका देखो, आपरो वीडियो जका देखो, डिंगल साहित्य ने लेके, पुराणी जकी चीजां है बाने लेके, डिंगल रा हेरोस आपां कह सकां, डिंगल री जकी रुखाळ शक्तिदान जी कविया रे बाद में आज री घड़ी में कोई एक नंबर पर नाम आवे, तो आपां रे बिचाळे आदरजोग गिरधरदान जी रत्नू दासोड़ी सो पधार्या है। आपरी जोरदार ताळियां रे बिचाळे मैं चाहूं आप आवे। परम आदरणीय मंच और परम श्रद्धेय लखावत साहब, गर्ग साहब, परम श्रद्धेय जगन्नाथ सिंह जी कविया, मनोहर सिंह जी राठौड़, और मैं समझूं के अठे जके रे सामी आंगली करूं सगळा आदरणीय है। भंवरदान जी झिणकली रो एक बहुत प्रसिद्ध दूहो है। वे कहवे कि सत वक्ता न सत सकवि न श्रोता चतुर सुजान, मिलणा इण संसार में दुर्लभ भंवरदान। वाह। एड़ो गरिमामय मंच और एड़ा गरिमामय श्रोता। मैं बिल्कुल एक बात री मैं बड़ो संकोच है, मैं इतनी ताळ जका आपने सुणिया, मैं बड़ो संकोच रो अनुभूत कियो कि डिंगल में एक बहुत प्रसिद्ध कवि होया कुंभकर्ण जी सांदू, और कुंभकर्ण जी सांदू रे विषय में एक कवि कह्यो कि हे कुंभकर्ण सांदू, थारे कविता पढ़िया रे पछे अगर दूसरो कोई कविता पढ़े तो इयां लागे जाणे पकवानां रे माथे किणी लूखो धान घाल दियो होवे। ई वास्ते मैं थाने बाद में राख्या, क्योंकि मने ठा के पकवान तो बचेड़ो है। नहीं, इरे वास्ते कांई हुआ कह्यो कि आगल तो तवजे अवर कायब खूब करन, और पकवानां सिर पुरसिया जाणे लूखो अन्न। वाह। ठेठ देवीलाल जी मैया हूं लेर छेलसा तक, मतलब गीतां री जकी झड़ी है और राग में जको ताकत है, राग में जकी शक्ति है, अठे गर्ग साहब भी बैठा है, तो मैं आपने यूं कहतो कि बड़ो संकोच रो अनुभव होवे कि ई गीतां रे पछे, ई मधुर आवाज रे पछे, अब पोल में ढोल तो बाज नहीं सके। लेकिन चूंकि वो आप सब रो स्नेह है, तो मैं दिनू के आदरणीय शारदा जी कह्यो कि छंद नहीं छोड़नो है, तो मैं छंद रे माथे मूलते आऊं और छंद छोटा छोटा दो तीन छंद आपरे सामने राखूं। और छंद डिंगल रा छंद है। सीताराम जी लालस कह्यो कि मोतियां सी लड़ी गीत, सीताराम जी बीठू कह्यो, सॉरी, उवां कह्यो कि मोतियां सी लड़ी गीत तारां मंडे सैकड़ां ज्यूं चढ़े वीर साखा, संस्कृत प्राकृत ते घणी सावणी, बड़ा मन भावणी डिंगल भाखा। कि संस्कृत हूँ और प्राकृत हूँ, दोनों हूँ अगर कोई समर्थ है, प्रिय है, तो वह डिंगल है। तो मैं आपरे सामने दो तीन छोटा छोटा छंद और डिंगल रा, हालांकि मैं आपरे समझ में आवेला कि नहीं आवेला, वो आपरी समस्या है। मने तो केवल पढ़ण नो आदेश होयो है और लखावत साहब अठे बिराजिया है, तो इरे वास्ते मैं समझूं कि सब समझ लेई आप। कल्याण सिंह जी भी बिराजिया है। तो पहलो छंद मैं सरस्वती रो पढ़ूं, रोमकन छंद। के वीणाधर वाणी विमल वाणी तूं वरदाय, और बुध बगसाणी विदगा सज हंस गाणी साय। वीणाधर वाणी विमल और वाणी तूं वरदाय, बुध बगसाणी विदगा सज हंस गाणी साय। छंद है रोमकन, जिने हिंदी में दुर्मल भी कहवे, अकणी भी कहवे, रूप मुकुंद भी कहवे, रूप डमरी भी कहवे, इणा अलग अलग नाम है। केयूर देण युगतिय जोड़ जुगतिय दान सुदतिय बाण दहक विकीरत कथिय साज सुमतिय और लंब सुहतिय भीर लह कर वीण वजतिय काज करतिय पाण धरतिय दास परे। वाह। ए सिमरो सुर सतिय साय सगतिय हंस चढ़तिय दोष हरे देवी हंस चढ़तिय दोष हरे। दोष हरे। मां हंस चढ़तिय दोष हरे। ए शुक्ला पख धारण हंस सवारण वाणी हारण तूं विपदा घट ज्ञान वधारण योगण गारण बात सुधारण तूं वरदा पहे संत पुकारण आय उबारण तूं ही उतारण पार तरे। वाह। ए सिमरु सुर सतिय साय सगतिय हंस चढ़तिय दोष हरे देवी हंस चढ़तिय दोष हरे। वाह। ए गुण युजल गातिय बुद्ध वधातिय मात जगातिय हूंस मना इम देर न लातिय आतिय आतुर। अर टेर सुणातिय पात तना भव बीह भगातिय तूं जग भातिय सांझ प्रभातिय तो समारे। वाह, वाह। ए सिमरु सुर सतिय साय सगतिय हंस चढ़तिय दोष हरे देवी हंस चढ़तिय दोष हरे। ए नरपाल तना सुरपाल नमे नित वाहर जूं प्रतिपाल बणे अगटाल सचाल संभाल करे इम। तो जाल पंपाल तूं मेट जणे मुगता हळ माल मराल चढ़े मुद खाल खळां दळ क्रोध करे। ए सिमरू सुर सती है, साय सगती है, हंस चढ़ती है, दोष हरे देवी, हंस चढ़ती है, दोष हरे। दोष हरे। ए दुर्बुद्ध विनाशण रीझण दासण, के दुर्बुद्ध विनाशण रीझण दासण, वेद पुरातन में वरणी कवि कंठ निवासण, के कवि कंठ निवासण हे कमलासण, काव्य प्रकाशण तू करणी, अलंकार विकासण पे अनुशासन, विश्व हुलासण ग्रंथ वरे। वाह, वाह। सिमरू सुर सती है, साय सगती है, हंस चढ़ती है, दोष हरे देवी, हंस चढ़ती है, दोष हरे। के ब्रह्मंड मंडाणी है, तू बरमाणी है, वाणी है, वाचण तू विमला पुस्तक प्रमाणी है। के ब्रह्मंड ब्रह्माणी है, तू बरमाणी है, वाणी है, वाचण तू विमला पुस्तक प्रमाणी है, ले निज पाणी है। अरे कीध सुराणी है, बहुत कला गह राग रचाणी है, गायक गाणी है, सास दिराणी है, सीख सिरे। वाह। ए सिमरू सुर सती है, साय सगती है, हंस चढ़ती है, दोष हरे देवी, हंस चढ़ती है, दोष हरे। के वर देण तू ही, सुर देण तू ही, वल सेवत सद्धर पाव सबे। के पख जाहर तोर हुवे हर पूरण, जामण निजर भाल जबे, गुण गाय गिरधर एक गिरा तुर। तो ध्यान कवेसर तूज धरे, सिमरू सुर सती है, साय सगती है, हंस चढ़ती है, दोष हरे देवी, हंस चढ़ती है, दोष हरे। बहुत जोरदार। बाकी कवितावां जद पढ़ीजे, बाकी गीत जब म्हे गावां तो मने लागे कि म्हाने बीच में कठे न कठे आराम लेवण ने टेम मिले। डिंगल रो गीत इसो हुवे कि आपने बीच में आराम लेवण ने कठी जगह ही नहीं मिले। और डिंगल रो नाद सौंदर्य जको है आपने देखण ने मिल्यो। मैं चाहूं कि आप औरूं एक छंद। आपरो ओ जको उत्साहवर्धन कियो, इने देख मने एक कवि शंकर रो एक सवैयो याद आ गयो। वो कह्यो कि भाई, दूसरे मूर्ख लोगां ने तो कविता समझावणी इतनी आंजी है, इतनी दोरी है कि सविता ने धरती माथे लार पटकणो। लेकिन आप तो अठे सगळा कवि बैठा हो, छेलसा कह्यो कि काशी रा कंकर सब शंकर। और लखावत साहब जद अजमेर में सम्मेलन हुवे तो कवियां ने पहला कहवे कि आप गर्व मत पालिया कि म्हे मंच माथे बैठा, ए सामने जिता बैठा है सब आप हूँ श्रेष्ठ कवि है। और देखूं तो इयां लागे। तो वे कह्यो कि भरबो है समुद्र को संबुक में, छिकती को छिगुनी पर धारीबो है, बंधबो है मृणाल सो मत करी, जो ये फूल से सैल विदारीबो है। गनिबो है सितारन को कवि शंकर, रैनू से तेल निकारीबो है। कविता समझायबो मूढ़न को, सविता गई भूमि पे डारीबो है। वाह। लेकिन अठे विश्वास है कि आप सब कविता रा कारीगर बैठा हो। वाह। तो मैं एक छोटो सी छंद और भगवान शिव रो। स्वागत। और आध्यात्मिक लोगां कहो कि मैं श्रृंगार रो कवि हूँ। अब देख लो आपके, मने तो बड़ो आश्चर्य होयो कि आदरणीय जितेंद्र जी भी साहिब री याद में भीग गया। और तो मैं, लेकिन मैं कोई श्रृंगार रो नहीं हूँ, न मैं कोई और रस रो कवि हूँ। और जिकी बात करता है कि राजस्थानी कुण सी है, तो मैं आ बात दावे रे साथे कह सकूं कि डिंगल रो छंद ठेठ पाकिस्तान मीठड़िया हूँ ले, हाड़ौती हूँ ले, और ई ढूढ़ाड़ में भले हिंगलाजदान जी कवि होया, गुजरात हूँ ले, मतलब एक रूपता अगर कोई राजस्थानी री किणी शैली में है, चाहे वो किणी प्रदेश रे किणी भांके में, किणी अंचल में लिखी गई हुवे, वो केवल और केवल डिंगल में। ढूंढाड़ी ने पढ़ीजेला, आप हिंगलाजदान जी कविया ने पढ़ोला, आदरणीय बद्रीदान जी गाडण ने पढ़ोला, भले कल्याण सिंह जी अठे बैठा, इयां ने पढ़ लो भले आप। एक ही, और भले कल्याण सिंह जी कामना जी बैठा, उवां ने पढ़ो, उवां रे पिताजी ने। तो डिंगल में एक रूपता, आ नहीं कह सके कि आ कविता ढूढ़ाड़ी री है, एक बागड़ी री है, एक मेवाड़ी री है, एक मेवाती री है, ओ दावो ईरे माथे नहीं हो सके। आ केवल राजस्थानी री कविता है। मैं भगवान भूतेश्वर रो एक छंद आपरे निजर कर रियो हूँ और बाद में एक छोटो सी रैणकी छंद मैं और निजर करूँगा आपरे। स्वागत। के विघ्न विनाशी विघ्न हरतो सुख राशि, तात उगत उपासी आपणा नमो काशीपुर नाथ। ए विघ्न विनाशी विघ्न हरतो सुख राशि, तात उगत उपासी आपणा नमो काशीपुर नाथ। एक कवि तो कहे कि भाई आप तालियां बजाए, लेकिन मैं कहूँ मत बजाए, आप शांति हूँ सुणिए। डिंगल री आ ईज विशेषता है। के काशीपुर नाथम हे समराथम नमो गणाथम, हे नाथम इह गां देयाथम सौ सुख दातम। ए रसाज बातम दिन रातम धिन हो जो ध्यातम, माथे माथम हर निज हाथम हरवेश्वर। वाह। ए भगवन भूतेश्वर जोग जटेश्वर नमो नंदेश्वर नटवेश्वर जी, नमो नंदेश्वर नटवेश्वर। नटवेश्वर। ए कन कुंडलधारी कमंडल वारी गिरजा नारी गिरनारी भोलो भंडारी विजया जारी। अन आपू भारी आहारी दुनिया दुखियारी सिमरे सारी संकट हारी संभेश्वर। ए भगवन भूतेश्वर जोग जटेश्वर नमो नंदेश्वर नटवेश्वर जी, नमो नंदेश्वर नटवेश्वर। ए डमरू डम डम्मा घंट घुरम्मा रास रचम्मा वरियम्मा नामे नाथम्मा मात मुनम्मा। अन जोगणी अम्मा जूठम्मा चारण चरणम्मा जस जापम्मा पाप हरम्मा परमेश्वर। ए भगवन भूतेसर जोग जटेसर, नमो नंदेसर नटवेसर जी, नमो नंदेसर नटवेसर। ए भड़केश जिह्वालम देव दयालम, पै प्रतिपालम पखपालम, भलसूल भुजालम दुष्ट दंडालम। अन कंपे कालम विकरालम विषधरण विशालम, सौ मुंडमालम गले विचालम बलदेसर। ए भगवन भूतेसर जोग जटेसर, नमो नंदेसर नटवेसर जी, नमो नंदेसर नटवेसर। ए नित प्रति रे नंगा ऊजल अंगा, उमा संगा अरधंगा, यळ बात अभंगा, उथल अनंगा, सो मन चंगा सरभंगा। वाह। अर जीते नित जंगा रे एक रंगा, घट उचरंगा गंगेसर, भगवन भूतेसर जोग जटेसर, नमो नंदेसर नटवेसर जी, नमो नंदेसर नटवेसर। वर पूत वडाला, देव दूंधाला, शक्ति बाला, ससियाला, जग अगरा जाला, काटण वाला अर गस्तन वाला गणधेसर, भगवन भूतेसर जोग जटेसर, नमो नंदेसर नटवेसर। बपधार बागंबर, देव दिगंबर, नाल आडंबर, लेस नहीं दीठो नित डंबर, माहिस मंदर अर सुंदर यंदर, साज नहीं किव लासां कंदर, किन्नर गंधर, साध वडेसर सिद्धेसर, भगवन भूतेसर जोग जटेसर, नमो नंदेसर नटवेसर जी, नमो नंदेसर नटवेसर। वाह। सिमरे संसारी तो त्रिपुरारी, वेद तिहारी बलिहारी, गावे गिरधारी नित निरहारी, राख तिहारी राख हमारी रखवारी, कवि उगत उचारी सदगत वारी, कीरत थारी करुणेसर, भगवन भूतेसर जोग जटेसर, नमो नंदेसर नटवेसर जी, नमो नंदेसर नटवेसर। नमो काशीपुर नाथ, नमो शमशान निवासी, भंग पिपासी भाल, नमो अघ जगरा नासी, दुष्ट विणासी देव, सास संता सुख राशि, और सो वासी मुख सेव, पेख सको फल पासी। अविनाशी ईश अजरा अमर, दीनो शीश गंगधार वे, पड़ चरण दास गिरधर पड़े, सो अर्जी स्वीकार वे। और 2 ही मिनट री एक छोटी सी रचना मैं आदरणीय जगन्नाथ सिंह जी कविया, जका 90-91 साल रा बुजुर्ग है, हिंदी, राजस्थानी, संस्कृत रा प्रकांड विद्वान है। और सीकर ऊं केवल ई उत्सव ने सुणने रे वास्ते और आपरी जकी लारली पीढ़ी है, आशीर्वाद देवण वास्ते पधारी है। तो मैं ओ एक भगवान रो छंद, आध्यात्मिक छंद, के आप सगळा जाल जंजाल छोड़ दो, छाना छल छदम ना, कवियां कह्यो कि आप किता ही छल छदम कर रिया हो, ए कोई काम नहीं आणा है। काम आणो है केवल और केवल एक ईश्वर रो नाम। तो मैं एक लास्ट आध्यात्मिक रचना पढ़ दूं भगवान री, कि आप ईश्वर में समर्पित हो जाओ और बाकी रा सगळा काम है सब छोड़ दो। तो ईश्वर रो नाम रटोला तो आपरा पाप कटेला। के दीन दयालु दौड़ियो कारण संतां काम, और भूखो हरतो भवरो रीझे पेखत राम। अगम अगोचर अलख रो नर रट रे नित नाम, अविगत हंदे आसरे तिरिया भगत तमाम। तो समरथ मत विसर अहरनिश सांप्रत परवर, सुर नर गोत पखे जाणे घट बात जबर जगदीशर। ए रब सबरी इम खबर रखे मोटम घर घास, मकर फिकर मन तू डगर गडर गिण एक डटे। ए पांतर मत पलक अलख अखिलेश्वर, कर हर स्मरण पाप कटे जी, कर हर स्मरण पाप कटे। ए मनमोहन चरण शरण पड़ मूरख धरण, अमर बिस एक धणी पह पोखण भरण करण प्रतिपालन। अन गिरि धरण री पहुँच घणी वो तारण तरण हरण, अघ टीकम मरण जलम भव बंध मिटे। ए पांतर मत पलक अलख अखिलेश्वर, कर हर सुमरण पाप कटे जी, कर हर सुमरण पाप कटे। ए सुकरत कर उचर असत मत सठ सुण कवत अनत कत, वेद कही जगत मो तजत भजत जस जगपत। वाह, और निश्चित व्यापत चिंत नहीं नित प्रत रहत मसत सिरपत नत सतगत संपत भाव सटे, पांतर मत पलक अलख अखिलेश्वर। वाह, वाह। ए कर हर सुमरण पाप कटे जी, कर हर सुमरण पाप कटे। भांजण धर, भांजण धर पाप भरम हर, भूधर धर्म थपण कर चकर धरे। हाँ। और जुपियो पख अमर समर जोगेश्वर, कातर सुर अण बीह करे, उणरो धर ध्यान चूक मत अवसर। तो हर हर करियां दुबुध हटे, पांतर मत पलक अलख अखिलेश्वर, कर हर सुमरण पाप कटे जी, कर हर सुमरण पाप कटे। वाह। आपां ने भरम है कि वो आपां रो, आपां रो, आपां रा ही सगळा पहला ले जा अग्नि में नाखे। तो आगली पंक्ति में लिख्यो कि झूठो मत जकड़ मकड़ रे जाला रुगड़ अकड़ मत, एक रति काटल फकड़ सकड़ है किणरी। मूर्ख इतरो अकड़ मति बहसी सब हकड़ लकड़ बिच गातों पकड़ नाखसी सैण फटे। पांतर मत पलक अलख अखिलेश्वर, कर हर सुमरण पाप कटे जी, कर हर सुमरण पाप कटे। पामर मत बांध पाप रा पोटा, खोटा कर कर कैम खड़े, पड़ पड़ इल दोट हुआ पड़ कोटा। ए महीपत मोटा धूड़ मिले उबरे नहीं, एक अवन रा ओटा जम दोटा जद दैण जुटे। पांतर मत पलक अलख अखिलेश्वर, कर हर सुमरण पाप कटे जी, कर हर सुमरण पाप कटे। के रट रट रघुनाथ भटक मत, रुळ पट धट जिम सट किम ध्यान धरे, घट रा पट ढाक मटक मत गाफल। ए कपट जाल बिन हठ करे, नट खट मद माय भूलियो नटवर। तो लपट लाग फिर प्रगट लिटे, पांतर मत पलक अलख अखिलेश्वर। कर हर सुमरण पाप कटे जी, कर हर सुमरण पाप कटे। ए करुणा निध कान लाजपति केशव नर हर प्रगटे, दास हितं ब्रजपाल विशंभर बामण वीठल। ए करत नाथ तव रूप कितं प्रणमे कवि गीत परमेश्वर पूरण। जगपालक ले शरण झटे, पांतर मत पलक अलख अखिलेश्वर। कर हर सुमरण पाप कटे जी, कर हर सुमरण पाप कटे। वाह। आप मने बड़े सनेह रे साथे सुणियो और सैलसा ने दन दो मैं पहला कहने बोलो, मैं तो आदरणीय सत्यदेव जी स्वतंत्र हूँ सीख्यो हूँ, मैं वां वरिष्ठ नहीं हूँ, मैं तो वांने पढ़ पढ़ सीख्यो हूँ। तो आप अच्छो कियो कि पहला मने मौको दियो और सानिध्य में पढ़णो। एक बार मैं पुनः लखावत साहब रे आप सगळा रे चरणां में सादर वंदन करूं और मैं प्रमोद जी ने भी बहुत बहुत धन्यवाद दूं ई पंक्तियां रे साथे कि मिनखां सारू धरती माथे सुख रो सब सामान हुवे, पीवण मद सिरावण मीठो रेवण, कि मिनखां सारू धरती माथे सुख रो सब सामान हुवे, रेवण ने रमझोळ रणंक तो अंबर वड़तो भवन हुवे, पण जग है जीराण जठे जे नहीं कविता रो गान हुवे। बाकी सब हो जाओ, लेकिन जठे कविता रो गान नहीं हुवे तो लागे कि पूरो संसार शमशान टाइप है। एक बार पुनः आपरे सगळां रे सनेह रे चरणां में बार बार वंदन करूं। जय राजस्थान, जय राजस्थान। एक निवेदन साथे वो भी है कि वो जको कवि सम्मेलन चाल रह्यो है, वो जवाहर कला केंद्र रे पेज माथे, वो कवि सम्मेलन नी, लगभग सगळा कार्यक्रम जका है, वे लाइव है। आप बैठा हो तो बैठा बैठा ही शेयर कर दो, तो बाकी लोग घरे बैठा है, बे थाने ओळमो नहीं देवे, म्हाने ले गया कोनी। डिंगल रो जको आनंद है, आप देख के मने कठे ही नहीं लाग्यो कि आपने समझ में नहीं आवे, क्योंकि डिंगल छंदां री बानगी रे रूप में बहुत सारा लोग समझता भी कोनी होला, पण बहुत सारी रीलां रे माथे आपने आज भी देखोला, फूदोला भाया काग रो जको छंद है, हड़ड़म खड़ड़म, खूब सुणेड़ो है थारो, हर रील माथे चाल रियो, वो डिंगल रो छंद है। अगर समझ में नहीं आवे तो वो कीकर लागे। मैं चाहूं डिंगल रे सम्मान में जोरदार तालियां गिरधर सा रे सम्मान में बाजे। और एक, क्योंकि